पी के भतार बौराइल बा होलियों में चोली लगाइल बा होलियों में चोली लगाइल बा पी के भतार बौराइल बा होलियों में चोली लगाइल बा सखी पी के भतार बौराइल बा होलियों में चोली लगाइल बा शरीरवा मनमा हमारा खखुआइल बा पी के भतार बौराइल बा होलियों में चोली लगाइल बा सखी पी के भतार बौराइल बा होलियों में चोली लगाइल बा पी के भतार पी के भतार बौराइल बा LMS रिकॉर्डिंग स्टूडियो दरभंगा होलियों में चोली लगाइल बा लहंगा उठा के लगैले नहीं रंगवा देवर से हमर भरत नइखे मनावा सखी रे लहंगा उठा के लगैले नहीं रंगवा देवर से हमर भरत नइखे मनावा नैहर से यारा बनाए आइल बा पी के भतार पगलाइल बा होलियों में चोली लगाइल बा पी के भतार पगलाइल बा पी के भतार पी के भतार पगलाइल बा होलियों में चोली लगाइल बा चोली लगाइल बा पी के भतार पगलाइल बा होलियों में चोली लगाइल बा होलियों में चोली लगाइल बा राइटर राहुल जब अइले आधी रात के मना में खुश कैले होठवा के चाट के मना में खुश कैले होठवा के चाट के राइटर राहुल जब अइले आधी रात के मना में खुश कैले होठवा के चाट के यला में सराज भुलाइल बा होलियों में चोली लगाइल बा पी के भतार पगलाइल बा होलियों में चोली लगाइल बा डलले न रंगावा यो बीरावा शरीरवा मनमा हमरा खखुआइल बा पी के भतार बौराइल बा होलियों में चोली लगाइल बा सखी पी के भतार बौराइल बा होलियों में चोली लगाइल बा LMS म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो दरभंगा।